आकम तू पान के वडो सुगर तो समझी। हाँ हाँ आज मुझी गुजारत भंज खबर पए। हाँ हाँ बाबा तू गुजार दे हियां भितर आंगुर भजी भोर करे तो जे अच्छा थी गुजारत हाँ जात के काठ जी छा कंदी हाणे गोल गोल खबर पए। जात के काठ जी छा कंदी जात के काठ जी छा कंदी जात के काठ जी छा कंदी जात या बाबा मंगसी बच्चे जात या खोसा बच्चे बाबा जात बच्चे या डेपर बच्चे। जात या बागड़ी भील कोली बोची सोची मेघवाड़ जात जा कौन जाए बच्चे सुना बच्चे गोल गोल खबर पए। वाह सही वाह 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 जात के काठ जी छा कंदी जात के काठ जी छा कंदी जात के काठ जी छा कंदी जात या जरदारी बच्चे जात या मंगने जा बच्चे जात या जोख्या बच्चे जात बाबा या बच्चे डेपर बच्चे मुझे सुना बच्चे जात या वाण्या कौन जाए वाण्या गोल गोल खबर पए। अल्लाह है वाह सही वाह वाह जी गुजारता जात के काठ जी छा कंदी जात के काठ जी छा कंदी गोल गोल खबर पए। काठ गिल्ली कौन दी चाहे बच्चे गिलोली कौन दी चाहे बच्चे काठ लाटू कौन दी चाहे बच्चे सुना बच्चे खट्ट काठ जी खट्ट बच्चे पपाया काठ जा बच्चे सुना बच्चे काठ जी रहड़ फट फूक काठ बूढ़ो कौन दी चाहे बच्चे मुझा मिठू बच्चे। अल्लाह वाह सही वाह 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 जी गुजारता जात भरा दे जात के काठ जी छा कंदी जात के काठ जी छा कंदी जात के काठ जी का दरी कौन दी चाहे बच्चे सुना काठ बच्चे जी किल अख बच्चे है बच्चे काठ जो को मक्कड़ तो कौन दी चाहे बच्चे काठ जी या जंटी तो कौन दी चाहे बच्चे सुना बच्चे काठ जी कंकी कौन दी चाहे वाह जो कही वाह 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 सजी कर ताड़ी सजी कर बाबा जात जा गंजा हाँ काठ जी कंगी हाणे गंजे के कंगी छा कंदी वाह सही वाह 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 जात जा मन गंजा काठ जी कंगी काठ जी कंगी गंजे के कंगी छा कंदी गंजे वाह वारी सही कोन छा वाह कंदी। वाह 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 जीअं त प्यारा दोस्तो हियो असांजो सिंध जो नाले वारो सुघड़ मनताज मौलाई ऐं जंहिं गुजारत भगिया फ़कीर हाकिम अली सकण खां अॼु हिते दोस्तनि वटि आयासीं टंडोजा में हिते असांजी मच कचहरी जो अॼु प्रोग्राम आहे ऐं मच कचहरी हले पई जीअं त हिन दोस्तो हिन वीडियो खे एतिरो वायरल कमेंट ऐं शेयर अॻिते कयो त जीअं वॾा वॾा सुघड़ बि असांखे घुराइनि ऐं असीं मुहबत जा मेला मचायूं। महिरबानी।